से कवन खता हो गई, देहिया के सगरी दशा हो गई। का हाल बनौले बारू जान, अब का बताएं जी। अरे तुहरा से कवन खता हो गई, देहिया के सगरी दशा हो गई। अब नइखे सहा केसिया सवारे में तर करिया तनी जरले बा, तर करिया तनी जरले बा। और देवरा दुश्मनवा रे बेलनवा खिंच के मरले बा। और देवरा दुश्मनवा रे बेलनवा खिंच के मरले बा। अब बहुत हो गई। हई खाला कुछु हारा किसमिस बादाम हो, आहवा गहबा दी कमरिया मिलिया राम हो। ओहो बरिया दतिया तनिको भावे ना हमारा, घरी घरी हमसे आके करेला लफड़ा। केतनो भगाई बाकी पीछा हमरे पड़ले बा, अरे पीछा हमरे पड़ले बा। और देवरा दुश्मनवा रे बेलनवा खिंच के मरले बा। और देवरा दुश्मनवा रे बेलनवा खिंच के मरले बा। ऐसे ना कहले जहला साफा बताई, कर ना फिकर वो करा हम समझाई। परेशान मत रह, हम मानी ना। अब कितना बर्दाश्त करें जी। हमरा के पीछा ही से भर लेला कोरा, तोहरा हो धन पे राजा डालेला डोरा। नया नया साड़ी बरियारी क के फरले बा, बरियारी क के फरले